મહેસાણા શહેરના બાયપાસ પર આવેલા ભવ્ય ઇસ્કોન મંદિરમાં બુધવારે વાગે ભગવાન શ્રી કૃષ્ણનો ભાવિકો એકઠા થયા હતા અને હરિબોલ રાધે રાધે જય શ્રી કૃષ્ણના જયઘોષથી સમગ્ર વાતાવરણ ગુંજી ઉઠ્યું હતું ઉત્સવની શરૂઆત સાંજે આરતી અને ભજન કીર્તનથી થઈ હતી શહેર તેમજ આસપાસના ગામડાઓમાંથી આવેલા ભક્તોએ મંદિરની પરિક્રમા કરી અને પ્રસંગને યાદગાર બનાવ્યો હતો બાળકો દ્વારા કૃષ્ણના બાળપણના પ્રસંગો પર આધારિત નાટક તેમજ કૃષ્ણ રાસલીલાની સુંદર પ્રસ્તુતિ કરવામાં આવી હતી જેને જોઈને દર્શકો મંત્રમુગ્ધ બની ગયા હતા મંદિરે ફૂલોથી અને ઝળહળતા ઇલેક્ટ્રિક લાઇટોથી અદ્ભુત રીતે શણગારવામાં આવ્યું હતું નદરાત્રિના ભગવાન શ્રી કૃષ્ણના જન્મોત્સવ નિમિત્તે મહાઆરતી યોજાઈ હતી જેમાં હજારોથી વધુ શ્રદ્ધાળુએ ભાગ લીધો હતો આરતી બાદ ભક્તોને પ્રસાદ તરીકે પંજરી ઇસ્કોન સંપ્રદાયના મહંત દ્વારા શ્રદ્ધાળુઓને સંબોધિત કરતા જણાવ્યું હતું કે શ્રી કૃષ્ણના જીવનમાંથી આપણે ભક્તિ કરુણા અને સત્યના માર્ગે ચાલવાની પ્રેરણા લેવી જોઈએ કુલ મિલાવીને मेहसाणा बाईपास स्थित इस्कॉन मंदिरનો આજ જન્મોત્સવ ધાર્મિકતા ભક્તિભાવ અને આનંદનો अनोખો સંમન હોય હતો આજ કા કાર્યક્રમ જન્માષ્ટમી મહામહા ઉત્સવ એ ઇસ્કોન મહેસાણા ટેમ્પલ મે બહોત જ ધૂમધામ સે મનાયા જા રહા હૈ और इसमें बरसात का मौसम होने के बावजूद भी 10 से पंद्रह हज़ार लोगों की यहाँ पे गैदरिंग हुई है तो यहाँ पे विशेष इस मंदिर में जन्माष्टमी को हरि नाम कीर्तन करवाया जाता है क्योंकि जन्माष्टमी में कहा जाता है कि कृष्ण राम का नाम अगर हम आज के दिन लेते हैं तो इससे हमारे हजारों लाखों पाप जो हैं वो समाप्त हो जाते हैं तो हरी नाम कीर्तन फिर इसके बाद कृष्ण भगवान की कथा और उसके बाद सभी जो भक्त लोग हैं जो विशेष यहाँ पे दान करते हैं सहायता सा, करते हैं उनके लिए अभिषेक होता है फिर टेम्पल का अभिषेक होता है मंदिर के भक्तों के द्वारा किया जाता है फिर उसके बाद यहाँ पे कल्चरल प्रोग्राम जिसमें छोटे बच्चों से लेके कर पाँच साल से बच्चे से लेके बीस साल से बच्चे जो हैं वो पार्टिसिपेट करते हैं इसमें बच्चे जो हैं वो डांस करते हैं भजनों के ऊपर फिर ध्रुव महाराज जी के ऊपर नाटक होता है फिर भगवत गीता की क्या महत्व है फिर छोटे छोटे बच्चे जो हैं वो भगवत गीता से जो श्लोकाज हैं वो सभी लोगों के सामने गाते हैं इसके अलावा जो मंदिर का जो दृश्य है वो देखने लायक है यहाँ की जो डेकोरेशन है यहाँ की जो लाइटिंग है और मंदिर का जो प्रबंध है जो मैनेजमेंट है वो भी देखने लायक है मौसम खराब होने के बावजूद भी बहुत अच्छे तरीके से भक्तों ने मेहनत की है और इसको अच्छी तरह से रिप्रेजेंट कर रहे हैं कि मेहसाना वासी आएँ और आनंद लें और यहाँ पे जो प्रसादम है वो सात बजे से जो प्रसाद है फलाहार वो शुरू हो गया है और ये एक बजे तक चलेगा और ऐसा संभावना है कि दस से पंद्रह हज़ार लोग जो हैं वो भी लेंगे। तो बहुत ही धूमधाम से हमने ये हर साल हम जन्माष्टमी का कार्यक्रम जो है वो सेलिब्रेट करते हैं भग, मनाते हैं जिससे पूरे मेहसानावासी जो हैं वो भगवान कृष्ण की कृपा ले सके और अपना मनुष्य जीवन जो है उसको सफल कर सके हरे कृष्ण तरुणाई साथी चक्रवात न्यूज मेहसा